हेलो, हाँ, कहाँ खो गईला? के बाड़ा और का काम रहे? ओ जी, हमार नाम राहुल है। शायद हमार आपसे बात भइल रहे फोन पे पेइंग गेस्ट के खातिर। ओ अच्छा, त ऐसन बोला ना, ऐसे खड़ा होके टुकर टुकर का देख रहल बाड़ा? चला अंदर आजा। ओ हेलो, आवा अंदर आवा। हाँ, जी हाँ। देखो, अगर ई घर में रहे के बा त यहाँ के कुछ रूल्स बा जे तोके फॉलो करे के पड़ी। नो फ्रेंड्स, नो गर्लफ्रेंड्स, नो ड्रिंक, नो स्मोकिंग। और हाँ, 10 बजे के बाद घर में आवेला तो नो एंट्री। और घर की सफाई के ध्यान रखे के होखी। डोर के की जिम्मेदारी तोहार खुद के होखी। अगर ये सब रूल्स फॉलो कर सकेला तो ठीक बा, न तो दरवाजा खुला बा, आप जा सकेलन। हाँ, नहीं, ठीक बा। हमार मतलब बा हम फॉलो करब। ठीक बा, तो 10,000 रेंट तो डोर ओपन। या ओके। जी। स्टॉप इट यार। सही बताओ तानी, अगर हमार मजबूरी ना होखत ना तो हम वो घर में कबो ना रहती। हाँ यार, जैसन तू बतवला ओकरा से तो यह लागत बा कि तोहार लैंडलॉर्ड हिटलर के बेटी ही होखी। हमार बात सुन के हाँ? हाँ नहीं तो का, ऐसन लोग कहाँ मिलेलन? हाँ यार, मतलब तू एगो बात बतावा, वजह फ्रेंड्स अलाउड ना बा? अब तू ही बतावा, हाँ? हम तो के वजह कैसे बुलाई? पर एगो बात बताई, हाँ? कल रात के हम तो के बहुत मिस करत रहनी। अच्छा, वैसे काहे हमरा के मिस करल जात रहे? काहे कि हमार मन करत रहल तो के करे के किस। सुना ना, हाँ? एक किस दा ना। पगला गइल बड़ा का? पता बा ना पिछली बार का भइल रहे, कैसे हमने के 500 रुपया देवल पड़ गेल रहे उ हवलदार के। हाँ? अरे तोके किस करे के खातिर 500 का 1000, 2000, 3000 भी देवे खातिर तैयार बानी। आज आवेदा हवलदार के देख ले। हम किस तो आज हम लेके छोड़ब। एक किस देना प्लीज। अरे अरे रुका रुका, अरे रुका रुका रुका, कहाँ जाइबू आज? कहाँ जाइबू भाग के? हाँ, अरे अरे ए ए ए रुक जा, अरे पकड़ लेनी, अरे बच गई। अरे ए अरे का बब्बू? अरे अरे रुक भी जा।
अरे आ आ उम, उम, अ, उम, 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 व्हाट डू यू मीन कि तू पैसा भेज देला तो तोहार फर्ज पूरा हो गेला? तोहार और कोनो रिस्पॉन्सिबिलिटी ना बनेला हमरा खाते? सचिन, हमार भी कुछ जरूरत बा। हम भी एगो इंसान बानी। हमके भी अकेलापन फील होखेला। हमके भी तोहार जरूरत महसूस होखेला। हमार भी मन करेला कि तू हमरे पास रुका। मतलब तोहके हमार खुशी के कुछो ना पड़ल तो ठीक बा। हम का चाहेनी का ना, ऐसे तोहके कोनो मतलब नहीं खे ना। सॉरी, वो हम अपन कपड़ा लेवे आयल रहनी। इट्स ओके, हमार रोज के बा। हम्म, राहुल, हाँ। अरे आवा ना। जी हम कमरा में। कम ऑन यार, आवा ना। बैठा। जी हम। कम ऑन यार। स्मॉल या फिर लार्ज? हम ड्रिंक ना करेनी। पानी के साथ लेबा या फिर सोडा के साथ? रियली हम ड्रिंक ना करेनी। ओके, योर चॉइस। ठीक बा, आप इतना इंसिस्ट करता नहीं था। स्मार्ट बॉय। चीयर्स। चीयर्स। तू तो बड़ा छुपे रुस्तम निकलला। छुप छुप के हमार बात सुनेला और छुप छुप के हमके भी देखेला। बट हम ये सब इंटेंशनली ना करेली। आई एम सॉरी। इफ यू डोंट माइंड, आपसे वो सवाल कर सकेनी? आप इतना बड़ घर में अकेले रहली। आपके घर परिवार, फैमिली मेंबर्स एंड आपके हस्बैंड। हस्बैंड बाड़े, लेकिन वो बिजनेस के सिलसिला में अक्सर बाहर ही रहेलन। उनके जिंदगी के बस एक के मकसद बा, पैसा कमावल। लेकिन हमारा अकेलापन के एहसास उनके समझ ना आवेला। जब चाही, जितना चाही उतना पैसा भेज देवेलन। उनके उनके ही समझ ही ना आवेला कि इंसान के सिर्फ पैसा की भूख ना होखेला और भी ऐसन बहुत से जरूरत होखेला।
आई एम सॉरी, हमके ज्यादा चढ़ गई। हम सुते जाता नहीं। चला हम आपके रूम तक छोड़ देता नहीं। आराम से आराम से। तू कितना अच्छा बाड़ा ना। हमार पति बहुत बुरा बा। तू कितना केयर करेला हमार ना। तू ऐजे रुका। कहाँ जा रहल बड़ा? कहाँ जा रहल बड़ा तू? अपना रूम में। ऐजे सुत जाना। तो हमारे रूम में का कर रहल बड़ा? अब का कर ले तू हमरे साथ? और हमार कपड़ा? बोला का कर ले तू हमरे साथ? तू हमार साथ? यू बास्टर्ड! हम अभी पुलिस की बुलाई और रेप केस करत तोहरा पर। नहीं मैम, हम कुछ ना कहीं नहीं। वो तो आप। तू कहे का चाहता था? हम तो हर रेप कहीं नहीं। हम ऐसा कुछ ना कहनी, लेकिन वो सिचुएशन। व्हाट सिचुएशन? हाँ? तो हर सिचुएशन के माँ के अब तो देखा हम तेरे साथ का करे नहीं। हम अभी पुलिस की कॉल करते हैं। नहीं मैम नहीं, प्लीज मैम ऐसा कुछ मत करी। हम जानबूझ के कुछ ना कहीं नहीं। आई एम एक्सट्रीमली सॉरी। आप प्लीज पुलिस की कॉल ना करी। अच्छा ठीक बा, हम पुलिस के ना बुलाई। तो इतना रिक्वेस्ट कर रहा बड़ा तो हम मान जाता नहीं, लेकिन हम जे बोला उते तो के करे के पड़ी। जी ठीक बा, आप जोन बोली हैं हम उहे करब। ठीक बा। कोई बा बचावा, बचावा कोई बा। हम काले रहनी ना तो हर जिंदगी में हमरे सिवा और कोई ना हो सकेला। तू सिर्फ हमार बड़ा, हमार। अगर हम ये सब करे से मना कर दी तो हम पुलिस के पास जाए और रेप केस के इल्जाम लगाए तहरा पर। हमरे पास सबूत भी है, देखे चाहबा?